पीपुल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी कराची जी सनतुनि खे सुई गैस जी फरहिमी बंद करण ते गणती जो इज़हार कयो है जारी कयल बयान में बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त हैरत जी ॻाल्हि है। आहे त सिर्फ़ु कराची जी सनतुनि खे सुई गैस जी फ़राहिमी रोके मुल्की मैशियत कारी ज़रब लॻाई वई आहे हुन सिंध जे चोॾहं गैस फील्ड में बहाली जी मुबैना दावा कराची जी सनतुनि खे गैस फराहिमी बंदि कई वई हुन चयो त कराची जी सनतुनि खे सुई गैस जी फराहिमी रोके इमरान ख़ान मुल्की मैशियत ते हिकु ॿी कारी ज़रब लॻाई आहे लावल भुटो ज़रदारी चयो त आइनी तौर ते सिंध ऐं बलोचिस्तान जो पहिरियों हक़ आहे त उते सभिनी खां पहिरियां गैस फराहिमु कयो वञे वाज़े रहे त सिंध में गैस जो बोहरान शिदत इख़्तियारु करे वियो आहे सनतुनि ऐं सी एन जी सी स्टेशन्स खे गैस जी फराहिमी मुतलु कई वई आहे सी एन जी स्टेशन्स खे उणटीह जून ताईं गैस जी फरहिमी बंदि रहंदी